गुड मॉर्निंग संगवारी हो, हमन हा उठ गे हन। सुबह के 7:30 बजे हे, आज लेट हो गे। है ना सीनू? अउ सीनू अउ मैं अभी तक खेलत हवन। सीनू तो खेलत हे। ले, गुड मॉर्निंग बोल दे बेटा, गुड मॉर्निंग बोल दे। वाह, इतने गुड मॉर्निंग बोलथे। संगवारी हो, हमर नाश्ता तैयार हे अउ हमन फोड़े हन प्रेम से। अउ ये दे आलू भजिया बना हवं, सब कोई बैठ के हमन हा खावत हवन। आप मन देख सकथो संगवारी हो, घर कतना कचरा हो गए हे। कचरा साफ करत हो, झाड़ू लगात हो मैं हा। संगवारी हो, हमर सीनू जाग गे हे। अभी 10 बजे हे, अभी ये हा जाग गे, अब रोवत हे। अउ हमन घूमे निकले हन, थोकन धूप देखा देथव कहि सोचे हा, धूप देखात हा, लेकिन मानही त नी माने त कोन जनी अभी। तो संगवारी हो, ये दे मैं झाड़ू वाड़ू लगा डरे हव। झाड़ू वाड़ू लगाए के बाद अब सब्जी वब्जी ला घलो सुधार डरे हव। अउ आज हमन बनावत हन सेमी, अउ ये भांटा खोइला, भांटा खोइला ला उबाले बर डालहूँ मैं हा। आज मोर मन होगे संगवारी हो गाना गाए के, त आप मन ला एक ठन गाना सुना देथव, जेल बचपन से सुनत आत रहेंव मैं हा, त आप मन सुनो वो गाना। कोन जनी तैं का मोहिनी डारे, दिल में मया के भुर्री बारे, मुच मुच मुचका के तैं हा मारे बान, मयारू होबे ते ले डारे जा, तैं का जादू करे, दिल ला काबू करे, तैं का जादू करे, दिल ला काबू करे। सीनू। तो खड़े हो। तो संगवारी हो, सीनू हा छोटे वाला सांता क्लॉज बने हवे, लाल कलर के स्वेटर पहिने हे, अउ अपन नाना अउ नानी के साथ खेलत हवे, मजा लेवत हवे। रे, रे, रे। ए सीनू, सीनू, ए सीनू। नहीं देखे होती अभी। आज हमर गांव के बाजार हे संगवारी हो, त हमन जाथन बाजार साग सब्जी खरीदे बर अउ किराना सामान भी ले बर। किराना सामान ना हो, हमन तो किराना सामान बस लेना है। चल सीधा डायरेक्ट जाथन। चलना है। कतना दिन ला बनाबो? किसम किसम के मछली रखाए के। लाल भाजी। भैया, उस दिन हम लोग यहीं से ड्रम लेके गए थे, पानी पूरा निकल रहा है। वापस ला दो ना। हाँ? मसाला डाले थे, फिर भी पूरा निकल रहा है पानी। निकल ही रहा है पूरा। ले आओ, दूसरा दिन ले लेना। हाँ। ठीक है। अरे हो, हमन बाजार ला आ गेन, अउ बाजार ला हमन खजानी डहान, अउ खजानी में हमन लाहन जलेबी, सब कोई बैठ के हमन जलेबी खावत हवन। हमन अब सब्जी मन ला निकालत हवन, देख सकथो आप मन काय काय लेहन तेला। ये आलू लेहन हमन हा, 2 किलो आलू, 15 रुपये किलो। ये हमन कांदा भाजी लेहन, 10 रुपया के कांदा भाजी। ये हरे पत्ता गोभी खुले वाला, यहू 10 रुपया के हरे। अउ का लेहन गा? हाँ, लौकी लेहन, लौकी हमर तीन ठन लौकी 10 रुपया के। हमन सोचेन कोफ्ता बना लेबो कहिके, तेकर सेती लौकी ले लेन। ये दे सेमी भी ले हन। ये दे। ले जाओ तुम बाजार में, का लौकी मत लाबे जा। तो का करे? ये दे सेमी हे, साथ में भिंडी भी हे। मेथी ले हन संगवारी हो, 10 के चार जूरी दिस हवे। मुनगा ले हन, 20 के चारे काड़ी दे हवे। और बरबट्टी भी 10 रुपये के हरे, अब्बड़ महंगा हे। मुरई भी हे साथ में, मुरई घलो 10 रुपया के हरे। जरूरी हो, बड़ा कम देते मुरई ला। नहीं है, देख, कम। हिसाब नहीं पूछे करत का, कतका, कतका ये मसाला ले हन संगवारी हो, यहाँ बने बने मसाला मिल जाथे, सस्ता सस्ता थोड़ा। हमन ह सब ला 10-10 रुपया के, 20-20 रुपया के ले ले हन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। कल फिर मिलबो एक नवा ब्लॉग के साथ। तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड नाइट।